कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचो मुख्य खबरो। कदरा डॅमांतल्यान 47,200 क्युसेक उदक सोडले। हळयाळ्या भितर थांबनासतना पावस। जिल्ह्या भितर 22 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावस पडची शक्यता। कारवारात संचना कोश हेमगेलो सन्मान। आता सविस्तर खबरो। गेले 2 दिवस थांबनासतना हळयाळ्या तालुका भितर पावस पडू लागला। तसेच न्हय व्हळ भन घेवन उदक भायर येऊ लागला। शेताक संपत आशिल्ले मार्ग पुराय उदकान बुडून घेवन शेतकाराक शेताक वयच्याक रस्तो ना जावंक गेला। अशेंच पावस पडटे रवलान हळयाळ्या सगळे नदी भन घेवन पूर येऊ शकता म्हण हवामान खात्यान सांगला। आज कदरा डॅमांतल्यान 47,200 क्युसेक उदक सोडले। काळी नदी व्याप्ती भितर भारी पावसा निमित्ती सगळ्या डॅमात उदक जास्ती झाले आसा। कारवार तालुक्याचे कदरा डॅमाचे उदका प्रमाण 34.50 मीटर आसा। आजपर्यंत 32.50 मीटर उदक भरिल आसा। डॅमातले उदक 13,968 क्युसेक पेक्षा जास्ती आशिल्ले निमित्ती गेट ओपन करून 27,200 क्युसेक उदक भायर सोडला। तुतू भितर 20,000 क्युसेक उदक विद्युत उत्पादन करून घेवन भायर सोडला। अशें वट्ट 47,200 क्युसेक उदक डॅमांतल्यान भायर सोडला म्हण कारवार तहसीलदारान माहिती दिला। जिल्ह्या भितर 22 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावस पडची शक्यता आसा म्हण हवामान खात्यान सांगला। उत्तर कन्नडा जिल्ह्यात मुसळधार पावसान जनजीवन विस्कळीत झाले आसा। काल रात्रीपासून जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात मुसळधार पावस पडटे आसा। जिल्ह्या भितर भटकळ, होन्नावर, कुमटा, अंकोला मुसळधार पावस पडलो आणि पूर येवची स्थिती निर्माण झाली। भटकळात रस्ते उदकान भन घेवन गाड्याक येवच्याक वचच्याक खूप त्रास जालो। जिल्ह्यात 22 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावस पडची शक्यता आसा म्हण हवामान विभागान सांगला। जिल्ह्यात 22 ऑगस्ट पर्यंत मुसळधार पावस पडची शक्यता आसा। हवामान विभागान नुस्तेकाराक समुद्रात वचू जायना म्हण सांगला। कारवारात संचना कोश हेमगेलो सन्मान जालो। एसएसएलसी परीक्षेत राज्यात 4 नंबर येयले कारवारचे संचना कोश हेमगेल्या घरा वचून जिल्ह्याचे प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार आणि आमदार रुपाली नायक हेमी सत्कार केले। संचना कोश हे एक अपंग जावन बी बालभवन शाळेत त्यांनी 625 भितर 622 गुण मिळवले। तेमगेले वडील कोंकण रेल्वे भितर कर्मचारी म्हण काम करतात। विशेष म्हणल्यार मलयाळी भाषेचे उलोवचे संचना कोश हेमी कन्नडा भितर 100 मार्क आणि तसेच विज्ञान आणि हिंदी भितर 100 गुण मिळवले। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राइब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।